पुराना लोहा टीना जूता चप्पल सीसी बोतल टूटल फूटल ट्रैक्टर टाली थ्रेसर जीप मारुति कार गहना गुड़िया घर दुआर मकान दुकान लोटा थारी बेचे के सरकार आ गइल बड़े कबाड़ी लाल जी आवेला साल में एक बार महीना में 2 बार हफ्ता में 3 बार पाड़ा और पाड़ी बेच दी कबाड़ी ना बेचब कबाड़ी तो पटो मार के सास के पुट्ठा फाड़ी महंगा भइल बा साड़ी खुलल बा आंगनबाड़ी फेर ना ये चौपट लाल कबाड़ी समझ गए नहीं भैया। अरे वो कर किस्मत बिगड़ी गईल अलई का रहल एगो आवर रानी कड़ी अलई का रहल एगो आवर रानी कड़ी कहनी की बाबू पढ़िला तू एमए बीए ऐसन मिलल संगतिया लागल दारू पिए। लड़के के समाज ही जिंदगी है, कोई अच्छा समाज पकड़ लेगा लड़का कामयाब हो जाएगा और गलत समाज पकड़ लेगा जिंदगी उसका बर्बाद हो जाएगा। पहले बात संघर्ष से होता है, कुछ संघर्ष उड़ जाए और बात फांस मिश्री एक भाभी का। अरे कहनी की बाबू पढ़िला तू एमए बीए ऐसन मिलल संगतिया लागल दारू पिए। अरे छोड़ के पढ़ाई लिखाई और नाचे में निकल गईल लइका रहल एगो आवर रानी कड़ी गई। अब आएगा मजा। ए देखना हम कैसन लागत तनी रे, एकदम बंदर की तरह। तोरा माई के हम दामाद लागत।